संदसि न्यापा मूं बेगुनाह लाइ को मसलो न ठाहे विछियो। ऐं इहो बि चइजोसि त प्यार करण को सवलो त न आहे। जीअं ॾीए में तेल सड़ंदो आहे ईअं ई सड़ी ख़तम थियणो थो पवे प्यार में। ए हवाऊं वञी इहो बि चइजोसि त मां वक़्त जो अॻु साड़ियुल आहियां। हाणे मूंखे ॿीहर साड़े छा कंदीअ? हुन खाक थियल जिस्म में वधीक सड़न जी का सत कान्हे रही। हा, का ताक़त कान्हे रही। पोइ मूंखे साड़ण जी कोशिश न करे। ऐं चइजोसि त हाणे असां खां सभु बहारूं मोकिलाए हलियूं वयूं अथई जेके कॾहिं बि वापसि वरणियूं न आहिनि। जंहिं माण्हूअ खां ज़िंदगीअ जूं बहारूं मोकिलाए हली वञनि त पोइ उन मां उमीदुनि जी कहिड़ी उमीद रखी सघिजे थी। बसि पोइ मिड़ी जीअणो थो पवे। ऐं हा, जीअणो थो पवे सो जीऊं था पिया हिकु उन जे सहारे, न त कॾो का मरी वञूं। हा, बसि वञी चइजोसि त असां अॼु आहियूं जेकी कुझु आहियूं सो उन जे करे आहियूं। ज़िंदगीअ जूं समूरियूं ख़ुशियूं उहो असां खां लिखाए वियो आहे। ऐं हा, असां बि हुन खे पंहिंजो हड़ूं वड़ूं सभु कुझु जीवन जूं सभु ख़ुशियूं ऐं पंहिंजो वजूद हुन खे लिखी ॾिनो। ऐं हा, असीं बि हुन जा। ऐं हा, हुन जा असीं वरतल आहियूं। जेसी सुधो हिन साह जो पखी हिन पिंजरे खे ख़ाली नथो करे तेसी सुधो असां कॾहिं बि कंहिं ॿिए जा नथा थी सघूं। ऐं चइजोसि त असांजी ज़िंदगी जूं समूरियूं ख़ुशियूं हुन जे मथां घोरियल आहिनि। हिकु हयाती छा पर 100 हयातियूं जेकॾहिं हुजनि त बि तुंहिंजे मथां घोरे छॾियां। साथ मूंखे जे मिले तुंहिंजो पहिरीं सोन में सोना तोखे तोरे छॾियां। तूं मिली पए जे मूंखे ज़िंदगीअ जूं, हा तुंहिंजे मथां घोरे छॾियां, तुंहिंजे मथां घोरे छॾियां।